ई छोटका से जिंदगी में दूसरा मन के कते बेइज्जती करत रहबे यार, बेइज्जती कर कर के भी नहीं थकवास लागेला। तो आज के वीडियो कोनो रोस्ट वीडियो ना ले, बेसिकली तोर मन के पहले ही बता देतो। आज के वीडियो है के हमर नागपुरी कंटेंट क्रिएटर मन के ऊपर, नागपुरी कंटेंट क्रिएटर मन के ऊपर तो मैं वीडियो बना, लेकिन आज के वीडियो है के ओ नागपुरी कंटेंट क्रिएटर मन के बारे में जे मन अपन मेहनत से कुछ आदमी मन के खुशी देता है, कुछ आदमी मन के हंसवाता है और अपन मेहनत के आगे बढ़ाता है। तो आज हमें कुछ ओहे कंटेंट क्रिएटर मन के वीडियो मन के देखे मन के वीडियो के रिएक्शन करा तोहर सामने लाइव लाइक कर देबा और हां चैनल के सब्सक्राइब कर देबा। तो और सबसे पहला बात तो मैं बता दूं कि मोर तनी तनी तबियत खराब है, मोर आवाज से तोहर के पता चलत रही क्योंकि मोर तनी घेचा बैठ जाए, तो एडजस्ट कर लेबा यार। और हां यस नागपुरी की प्यार करालनी कमेंट बॉक्स में लाल दिल भर देबा, देखो मैं भी मोर चाहने वाला कहते यहाँ है। चला सबसे पहला वीडियो देखिल एमसी दीपक का। चलो भाई ई देखा हमर खेत इके बेचलो फिर मैं किनलो एनएस भोकी उठल गाड़ी, फिर देखा खिजूर गछ पाखे है नी हमारो खेत गो उके बेचल बादे किनमु मैं आईफोन। पासे आओ केखो ना बता दे, फिर रोला क्रेज दबदबा छोनी मानटिन पूरा हिने हुने पूरा आओ। आगे देखा मैं तो स्टार्ट नहीं होता बेइज्जती खा जाऊं चाबी ऑन नहीं। और एक खेत बेचे पड़ी रे भैया, तेल ने के रे लावड़ा। सही में कहा तो वीडियो को मैं जितना बार भी देखो निम्मो बिल्कुल बोर नहीं लगे यार, बहुत ही मस्त बनाई भाई जे भी के, बहुत ही अच्छा बना है। और मैं चाहूँ कि ऐसा और कंटेंट बना और हाँ हमारे नागपुर इंडस्ट्री का भी बहुत ही आगे तक नाम लेके जाओ, यो आदमी बहुत ही अच्छा कंटेंट बना है, मजा आएगा देख के। आजकल के छणी मन के एक ठो बात कहबो, जौन तोहरे घर से मेकअप होए निकलाल नी सुंदर दिसिल कहल, तोहरे मोर लाड़ नियर दिसाल। सॉरी छोड़ी मन अगर तोरे मोर वीडियो मन के देखा था तो मोर देखा मोर कोनो ऐसा लॉजिक नहीं कि मैं तोरे मन की बेइज्जती करूं, लेकिन दादा को तोरे के 15 सेकंड में बेइज्जती कर दिया, तो मैं का तोरे के 7-8 मिनट में बेइज्जती करूं, तोरे ओहे लाइक कहा तो समझ रहे हो। और हाँ अब है मोर फेवरेट क्रिएटर कर बारी जे कि इकर वीडियो के देखले तो मैं भयानक बहुत ही भयानक हंसन बे, इकर वीडियो देखले तो खुद हंसबा बोला डायरेक्ट देखा बड़ा हरामी हो बेटा। छोड़ी मन अक्सर ये बात के कहे ना कि छोड़ा मन धोखेबाज हुए ना, उमन से तो प्यार भी करे नहीं चाहिए, सब छोड़ा एक जैसे हुए ना। जावा तबे छोड़ी छोड़ी मराबा। शाबाश बेटा। दिए भैया जी आप तो कई रो मिलावा याद कर वीडियो देख ले बड़ा जोर हंस लगा, इको जन छोड़ी मरा कमा जिकला ले और बहुत ही अच्छा काम करते हैं यार, आदमी मन के हंसवा कर भी आदमी मन के हंसवा भी गोटे अच्छा काम है के ऐसे ना हंसवाते रहा और ऐसे ना अच्छा अच्छा कंटेंट लाते रहा, बस अच्छा लगले ऐसे वीडियो देख ले। अगर और दुई को वीडियो है म्यूजिक ये जो वीडियो के नीचे कमेंट कर रहा था कि तो जैसन वीडियो बने सोसन वीडियो बनाने नहीं चाहिए, ऐसन वीडियो नहीं बनाए ना, मगर क्यों लाड़ नहीं बनाए ना। एहले के बताते रहा। Thank you so much. अब मौके भी कोई कमेंट करके दिखावा भी कि ऐसा ऐसा वीडियो नहीं बनाया ना, मौके भी मिल जाए लाइन लाड़ नहीं। बहुत ही मजा, बहुत ही मजा। ई जो छणी मन कमेंट में भरवाई दिले दादा कि तो प्यार कर बारे का जाइनिस खाली उल्टा सीधा कैसला। मैं प्यार कर बारे कुछ नहीं जानो, मोके लागे प्यार कर मतलब गैण मारे के। नहीं लगे बड़ा हरामी हो। के सोचाल में प्यार कर मतलब सिर्फ वो है, के सोचाल कमेंट बॉक्स में जरूर बतावा बे। खतरनाक खतरनाक कंटेंट क्रिएटर है हमारे झारखंड में यार, देख के बहुत ही खुशी लागेला ऐसे ऐसे वीडियो मन के भी बहुत ही अच्छा लागेला ऐसे ऐसे वीडियो देख ले। तो यार बस आज के वीडियो बस इतना ही। वीडियो अगर अच्छा लगला तो वीडियो को लाइक करके चैनल का सब्सक्राइब कर देवा, क्योंकि तोर भाई का तबियत खराब है फिर भी तोहर मन लगे वीडियो बना के नहीं छोड़ा थे, तो ओकर इतना मेहनत लगे तोहर गोटे लाइक तो जरूर कर सकाल। तो चला आज के वीडियो कर पर एंड, अगर वीडियो अच्छा लगला कितना बार कहूँ, चला बाय।